إلا الله وأشهد أن محمدا عبده ورسوله سبحان الله أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم فيها يفرق كل أمر حكيم صدق الله مولانا العلي العظيم سبحان الله إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على اللهم صل وسلم وبارك على حبيبنا محمد وعلى آله وصحبه أجمعين मेरे दोस्तों अल्लाह जे पाक कलाम मजा दुखान सूरत जे आगाज मां सिर्फ चंद लफ्ज मूं तव्हांजे साम्हूं तिलावत कया आहिनि सुभान अल्लाह इनन कुरानी लफ्जन जे अंदर अल्लाह अज़्ज़ व जल एक रात जो जिक्र फरमायो उन रात की इज्जत अजमत अहमियत ऐं हैसियत अल्लाह पंहिंजे पाक कुरान में बयान फरमाई रब्बुल आलमीन जल्ल शान फरमायो फीहा युफ्रकु कुल्लु अम्रिन हकीम उहा रात जंहिंमें हर हिकमत वारे कम जो फैसलो कयो वेंदो आहे जे बि अल्लाह जा फैसला आहिनि मालिक करीम जा अहकाम आहिनि उहे जारी थींदा आहिनि साल में हिकु राति रब मुक़ररु कई आहे जंहिंमें पंहिंजा हुक्म जारी फरमाईंदो आहे उहा राति कुरान मजीद में रब उनखे पथरो करे चिट्टो करे बयान न कयो आहे त उहा फलाणी राति पर जंहिं ज़ात जे मथां कुरान नाज़िल थियो उन ज़ात मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿुधायो त उहा राति कहिड़ी छो त कुरान जंहिं ते नाज़िल थियो उन ई सभ खां वधीक कुरान खे सम्झो कुरान में कुछ राज अहिड़ा आहिनि जेकी आम माण्हू न सम्झी सघंदो आहे पर जंहिं ते कुरान नाज़िल थियो आहे उहो नबी सोनो उहे राज ॼाणंदो आहे मदीने वारे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ॿुधायो त उहा राति जंहिंमें माण्हुनि जे फैसला लिख पढ़ थींदी आहे उहा राति 15 शाबान जी राति आहे जंहिंखे शब बरात सॾियो जेका इंशाअल्लाह सुभाणे राति उहा राति थींदी तफसीर तबरी जे अंदर हजरत इक्रमा रज़ी अल्लाह तआला अन्हु जो कौल आहे 15 शाबान जी उहा राति आहे जंहिं राति जे अंदर पूरे साल में जो कुछ थियण वारो आहे थींदो उन जा फैसला 15 शाबान जी राति लिखिया वेंदा आहिनि वयुक्तबुल हाज फला युज़ाद फीहिम अहद हिन साल केड़ा केड़ा माण्हू हज ते वेंदा उहा लिस्ट ठहंदी आहे 15 वारी राति उन लिस्ट में हिकड़े माण्हू जो बि वाधारो न थींदो जेका लिखजी वई सा लिखजी वई
इन साल में केड़ा केड़ा माण्हू मरंदा उहा लिस्ट बि 15 शबान जी रात में लिखी वेंदी आहे। सुभान अल्लाह। केड़नि जे घर में पुट जमंदो, केड़नि जे घर में रात न्याणी जमंदी, उहा लिस्ट पुटनि ऐं न्याणियुनि जी बि 15 शबान जी रात लिखी वेंदी। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। ऐं हज़रत उस्मान बिन मोहम्मद बिन मुगीरा बिन अखनस का रिवायत आहे, मदीने वाले साईं फरमायो त तुक़तउल आजाल मिन शअबान इला शअबान। सुभान अल्लाह। माण्हुनि जे उमिरियुनि जा फ़ैसिला शअबान खां शअबान ताईं लिखिया वेंदा आहिनि। ज़िंदगियुनि जा फ़ैसिला, मौत ऐं ज़िंदगी जा फ़ैसिला कॾहिं लिखबा आहिनि 15 शअबान वारी रात। हत्ता इन रजुल लयनकिहु व यूलद लहु वक़द खरज इस्मुहु फिल मौता। एसी ताईं जो को माण्हू शादी थो करे, के माण्हू जे खुशी जी तैयारी आहे त मुंहिंजी शादी थियण वारी आहे, पर 15 शअबान जी रात उन घोट जो नालो मयतन में लिखजी वेंदो। ही इन जी पार बनाह में वेहे थी, मेंदियूं लाहे थी त मुंहिंजो घोट लाॾो अचण वारो आहे, ओॾो लाॾे जो नालो मयतन में लिखजी वेंदो आहे 15 जी रात। ऐं तफसीर बग़वी में इमाम बग़वी रिवायत आंदी आहे, नज़ल बिही जिब्रील अला नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नजूमन फी 20 सरा। कुरान मजीद नाज़िल थियो हो लैलतुल क़द्र जी रात, तो 20 साल हुजूर जन ते आयत आयत थी लहंदो रहियो, पर पहिरीं मथों लोहे महफूज़ खां आसमान दुनिया ते लथो हुयो, उहा रात हुई लैलतुल क़द्र जी। सुभान अल्लाह। ऐं इमाम बग़वी लिखे थो त हिकु रिवायत इहा बि आहे त इहा रात हिय लैलतुन निस्फ़ मिन शअबान, इहा 15 शअबान जी रात हुई, जंहिं रात में कुरान मजीद आसमान दुनिया ते लथो हुयो। ऐं इन मुबारक रात जे बारे में मदीने वाले ताजदार, गरीबन जे गमखार, मिस्कीनन जे मददगार, मुझे सोहणे महबूब मोहम्मद मुख्तार सब जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मदीने वाले साईं जी एक हदीस आहे जेका मां तव्हांजे साम्हूं पेश करण चाहियां। सुजाग आयो, दिलियूं हाज़िर थियो, ध्यान मूडे थियो, या मेरठ जी मार्केट घुमंदा था वठो, दिलियूं हाज़िर आहिनि। इमाम बैहकी पंहिंजे किताब फ़ज़ाइलुल औक़ात में सुफ़े नंबर 129 ते रिवायत आंदी आहे, हज़रत अनस बिन मालिक रज़ी अल्लाह ताला अन्हु असहाबिया जेको साईं जन जी 10 साल ख़िदमत में रहियो हुयो। खुशबख्त असहाबी हुयो जेको 10 साल मदीने वाले साईं जे घर में रहियो ऐं हुज़ूर जन जी ख़िदमत कंदो रहियो। सुभान अल्लाह। कहिड़ी कोड़ो भरे ॾींदो हुज़ूर जे लाइ, पाणी भरे ॾींदो, साईं जन जो डंदड़ पाण सां गॾु रखंदो। जेमहिल हुज़ूर फरमाईंदा अनस, चवंदो हाज़िर किबला, डंदड़ पेश कर, डंदड़ पेश कंदो, साईं जन डंदड़ कंदा, वरी डंदड़ हज़रत अनस जे हवाले कंदा। सुभान अल्लाह। उहो हज़रत अनस रज़ी अल्लाह ताला अन्हु रिवायत फरमाए थो त बासन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इला मंज़िल आयशा रज़ी अल्लाहु अन्हा फी हाजा। हिकड़े ॾींहुं हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन मस्जिद नबवी शरीफ में हुया या के ॿिए मकाम ते मौजूद हुया, ऐं मूंखे कंहिं कम सां मोकिलियो त वञ आयशा सिद्दीक़ा जे घर वञ, हिन मक़सद जे लाइ मूंखे पंहिंजी घरवारी उम्मुल मोमिनीन बीबी आयशा सिद्दीक़ा ॾे कंहिं कम सां मोकिलियो। ऐं साईं जन जिते वेठा हुया, को मस्जिद नबवी हुई या को ॿियो मकाम हुयो, जिते वेठा हुया
सहाबा किराम सां वेठे मदीने वारे साईं 15 शबान जे बारे में तकरीर पे फरमाई। कौन समझोगा? मुझे हैरत आ हिकिड़ो मुल्ला तकरीर पियो करे थी या रात त आहे ई कोन दीन में आहे ई कोन या सुनिल पर हथ जी ठाही तू हेॾे त अच त मां तुंहिंजे मुंहं ते घुमाया न साओ हे हदीस मां तुखे सुफ़े हवाले सां हदीस तो पढ़ा पियो। सुभान अल्लाह। मदीने वाला साईं पंहिंजे सहाबन सां गॾु वेठा हुया, उन्हनि खे तकरीर पे कयूं, नसीहत पे कयूं, कहिड़ी 15 शबान जा फज़ाइल पे ॿुधायूं। अॼु असां जे महफ़िल में वेठा आहियूं, छा पिया कयूं, छा पिया ॿुधो? 15 शबान छा पिया ॿुधो? मां बयान थो कयां, तव्हां ॿुधो पिया। मालूम थियो त मां मदीने वारे के सुन्नत ते अमल पियो कयां, तव्हां सहाबन जी सुन्नत ते। सुभान अल्लाह। ऐं इन रात जी अहमियत हुई त महबूब बयान था कनि न। फज़ीलत आहे तॾहिं त हुज़ूर मजलिस लगाए वेठा आहिनि न। जे वहाबी जे चवण मुताबिक इन रात जी का फज़ीलत ई नाहे त हुज़ूर जन जो बयान करे। असां मदीने वारे जी ॻाल्हि मञंदासीं या तो कांव खाइण वारे मुल्ला जी ॻाल्हि मञंदासीं? मुल्ले जी ॻाल्हि मञंदो या मदीने वारे जी ॻाल्हि? चुप कई वेठा मुल्ला को थधड़ो शरबत पियारे थींदा। असां पंहिंजे महबूब जे ते कलमो पढ़ियो आहे न, उन नबी जी ॻाल्हि मञंदासीं न। पियो मदद खाए पियो खणंदो अचे, जे अथस हिम्मत हिते मैदान में अचे मां वेठो वेठो आहियां न। बाक़ी पर पुठ माण्हुनि खे बरगलाए गुमराह करे में रात जी का फज़ीलत ई कान्हे या सुन्नत पंहिंजे हथ जी ठाही। सुभान अल्लाह। ॿुधो, हज़रत अनस बिन मालिक तो चवे त साईं जन पंहिंजे सहाबन सां बयान पिया कनि 15 शबान जा फज़ाइल। मूंखे मोकिलियो अनस वञ ही कंदा आयशा सिद्दीक़ा वटि। मां ॿुधाईंदुसि फकुल्तु लहा अस्री, बीबी आयशा के चयम अम्मा जल्दी कर, मुखे फारग कर, तकड़ कर, मां मोटी वञा। फइन्नी तरक्तु रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम युहद्दिसुहुम अन लैलतिन निस्फ मिन शअबान। ओ अम्मा आयशा मुखे जल्दी फारग कर जो मां मोटी वञा। मुझो महबूब पंहिंजे सहाबन के 15 शबान जा फज़ाइल जो वेठो ॿुधाए। इन रात जूं खूबियूं, इन रात में छा करणो आहे, छा न करणो आहे, हबीब बयान करे रहिया आहिनि। अम्मा मूंखे जल्दी वांदो कर त मां वञी पंहिंजे लजपाल नबी जी तकरीर ॿुधां। असरी जल्दी कर, तकड़ कर, मुखे वांदो कर। फइन्नी तरक्तु रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम युहद्दिसुहुम, मां हुजूर के इन हाल में छॾे आयो आहियां जो पाण ॻाल्हि पिया बयान कनि, फज़ाइल पिया बयान कनि। अन लैलतिन निस्फ मिन शअबान, शअबान जी 15 जी रात जा हुजूर ॻाल्हियूं ॿुधाइनि पिया साहबन खे। तकरीर थी वेंदी, पोइ तुस त छा थींदो? मां जल्दी करूंगे, वांदो कर त वञा। सुभान अल्लाह। माना साहबन खे शौक़ हूंदो त तकड़ा वञूं, वञी दीन जी ॻाल्हि ॿुधूं। मेहण वांगुरु सुस्त न हूंदा जो देर सां पहुचूं। केॾी महिल खां मजलिस लॻी पई आहे त अञा होरिया रिढ़ंदा। जॾहिं नेकी जी ॻाल्हि थिए त तकड़ा पहुचंदा कयो त महबूब जो पैगाम ॿुधो। ॻाल्हि सम्झो या न सम्झो?
सुभान अल्लाह। सिद्दीका थी चवे फकालत या उनैस इजलिस हत्ता उहद्दिसक बिहदीस लैलतिन निस्फ मिन शअबान। सुभान अल्लाह। असाबी जो नालो छा हुयो हाणे ॿुधो छा नालो? अनस। नंढो घर में पलबो हो न बीबी साइड थी चए तो अनसड़ा यार मजा या उनैस इजलिस ए अनसड़ा वेह त मां थी बुधाया वेह उन रात जी गाल बुधाया जॾहिं 15 शबान जी रात हुई ऐं मुंहिंजो घोट मोहम्मद करीम मुझे हुजरे में हुयो। अनसड़ा वे त तोखे मां उहा ॻाल्हि ॿुधायां हिन साल जी आहे न अॻ में गुज़िरियल सालनि मां हिकिड़ी रात 15 शबान जी हुई। उहा रात मुंहिंजो घोट मुंहिंजे हुजरे में हुयो। अच त ॿुधायां त उहा रात मुझे घोट मोहम्मद कीअं गुज़ारी। इन तिलकल लैलत कानत लैलती मिन रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। उहा 15 शबान जी रात हुई। मुझो महबूब मुझे हुजरे में हो मुझो वारो हुजूर मोट मौजूद हुआ। फजाअ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फदखल मई फी लिहाफी। इशा पढ़ी हुजूर जो मुझे हुजरे में आया त साईं जन हिकड़ी लिहाफ में हिकड़ी रज़ाई में महबूब ऐं आऊं ॿई गॾु लेटियासीं सुतासीं। फंतबहतु मिन लैले फलम अजद। मूंखे अख लगी वई मूंखे निंड अची वई। जेॾी महिल अख खुली ॾिसां त बिस्तर ख़ाली आहे मुंहिंजो घोट मौजूद न। सुम्ही पियसि पर मोहम्मद मीर न सुतो। मदीने वारे निंड न कई। फलम अजद मूं पंहिंजे बिस्तर ते महबूब खे न लधो। फकुंत मां उथियसि फतुफ्त फी हुजुरात निसाई। मूंखे ख़्याल आयो मतां हुजूर कंहिं ॿी बीबी जे हुजरे में विया हुजनि। मता हुजूर के ॿी बीबी जे हुजरे में विया हुजनि। पोइ अम्मा थी फरमाए त मां सभिनी हुजरनि में जांच कई। फकुल्तु लअल्लहु ज़हब इला जारियतिही मारियतल क़िब्तियत। मूं ॾिठो त कंहिं बि हुजरे में हुजूर न आहिनि। सोचुमि मता हुजूर जी मिल्के यमीन घर वारी बीबी मारिया किबती आहे। मता हुजूर उन जे हुजरे में विया हुजनि। फखरजतु फमरतु फिल मस्जिद फवक़अतु रिजली अलैहि वहुव साजिद। अम्मा आयशा थी फरमाए त मूं सोचो त बीबी मारिया जो हुजरो थोरो पर भरो आहे। मता हुजूर ओॾे विया हुजनि। उन हुजरे ॾे वञण जे लाइ मूंखे मस्जिद मां गुज़रणो पियो छो त हुजरो ॿिए पासे हीअं मस्जिद नबवी हुई न हीअं 3 पासनि खां हुजूर जा हुजरा हुया। विच में मस्जिद हुई। अम्मा साईं थी फरमाए त मूंखे बीबी मारिया जे हुजरे ॾे वञण जे लाइ मस्जिद मां गुज़रणो पियो। जेॾी महिल मस्जिद मां गुज़रां पई हलां पई मस्जिद में अंदरि ऊंदहि हुई बत्ती ॿरियल न हुई। अम्मा जी जल्दी फरमाए त हलंदे मुंहिंजो पेर हेठि लॻो। ॾिठुमि त का ज़ात सजदे में पई आहे। हीअं जो ॾिसां त सिर्फ़ सजदे में ही केरु आहे जेको रात जे बेगा वक़्त में सजदे में आहे।
अम्मा फरमाए थी निवड़ी जो निहारिया तो ही मुझो घोट मोहम्मद करीम सजदे में सिरवा अल्लाह जे हुजूर में रोहन प्या लुड़क हारन प्या सुडकन प्या ऐं दुआ प्या घुरन सजद लक सवादी व ख़याली व आमन बिक फुआदी ए मुझा मौला मुझो वजूद तुझे अग्यां सजदे में आ मुझो ख्याल मुझो तस्वर तुझे अग्यां झुकल आ मुझी दिल तो ते ईमान आणन वारी आ व हाज़िही यदी जनैतु बिहा अला नफ्सी फया अज़ीम हल यग़फ़िरु ज़ंबल अज़ीम इल्ला रब्बुल अज़ीम फ़ग़फ़िर ली ओ अज़मतुन वारा रब तो खावदी कमियो केर वड्डो आ तू सभिनी खां वड्डो आई मौला तू गुनाहन के बख्शण वारो ही अज मां मोहम्मद पंजो सिर पंजी दिल पंजो रूह पंजो ख्याल तुझे अॻियां सजदे में केरायो आ हिन जेला त मौला मुझी उम्मत जा वॾा गुनाह बख्शे छॾे माफ़ी ॾेई उम्मत सुती पई आ उम्मत खोगरन में आ पर उम्मत जो अगवान उम्मत जो सजण मोहम्मद सजदे पाक में आ उम्मत खिले थी नबी रोई पंहिंजे रब खे परचाए थो उम्मत गुनाह करे पाण ते अज़ाब के सने थी मोहम्मद रोई अज़ाब टारे छॾे थो वो तुझा थोरा मदनी लहण खां लंघे विया ओ तुझा थोरा मदनी लहण खां लंघे विया तुझा गुण ऐं ॻाल्हियूं तुझा गुण ऐं ॻाल्हियूं ॻणण खां लंघे विया तुझा थोरा मदनी लहण खां लंघे विया चो सल्लल्लाहु अलैहि कया सल्लल्लाहु अलैहि कया मोहब्बत सां मिली चो सल्लल्लाहु अलैहि कया अम्मा सन जी फरमाए जेॾी महिल हुज़ूर जी दुआ ॿुधम त मां बि पासड़े में वेही रहियसि साईं दुआ पिया घुरनि मां आमीन पई चवां हाय हाय वअज़वाजु उम्महातुहुम नबी जो घर वारियूं तव्हां जूं अमड़ियूं इन्नमा अना लकुम कमसलिल वालिद लिवलदिही मां मोहम्मद अवां जे लाइ ईअं आहियां जीअं अबो पंहिंजे बच्चनि जे लाइ शफ़ीक ऐं महिरबान जीअं अबे खे पंहिंजे बच्चनि सां प्यार हूंदो आहे तीअं मां मोहम्मद तव्हां उम्मत सां प्यार रखंदो आहियां मुस्तफ़ा उम्मत जे लाइ दुआऊं घुरे ऐं उम्मत जी अमड़ जी जल आमीन चवे या दुआ बि दुआ हुई त या आमीन बि आमीन हुई अम्मा साईं जी फरमाए त जेॾी महिल सुम रफ़अ रअसहु जेॾी महिल हबीबन सिर सजदे मां मथे कयो फकुल्तु बिअबी व उम्मी अंत या रसूल अल्लाह मूं अर्ज़ कयो मूं आयशा जो अबो तो ता कुर्बान मुंहिंजी अमड़ तो ता कुर्बान मुंहिंजा लजपाल नबी अॼु त ॾाढियूं उम्मत खे दुआऊं पिया था ॾियो हबीब ही कहिड़ी रात
ही केड़ो वगड़ो जो तव्हां हेॾो रो पिया हेॾियूं उम्मत जे लाइ दुआऊं घुरो पिया साईं फरमाइनि था या हुमेरा अम्मा तालमीन अन्ना हाज़िही लैलत लैलतुन निस्फ़ मिन शअबान ओ आयशा हुमेरा खबर थी त हीअ रात 15 शबान जी रात 15 शबान दी रात सजदे में रोई दुआऊं घुरियूं हुजूर इबादत में रात मल्हाई मुल्लो चवे थो रात न मल्हायो मदीने वारो रात मल्हाए थो हाणे मुल्ले ते ईमान थई त उन्हे जो चयो मञ जे मदीने वारे ते ईमान थई त पोइ इहा रात तोखे बि सजदे में मल्हाइणी पवंदी सल्लल्लाहु अलैहि कया काज़बान चुप न रहे सभी चो सल्लल्लाहु अलैहि कया सल्लल्लाहु अलैहि कया या रसूल अल्लाह साईं दा फरमाया अम्मा तालमीन अन्न हाज़िहि लैलत लैलतुन निस्फ़ मिन शअबान ओ आयशा हुमेरा खबर थी त हीअ रात 15 शबान जी रात इन लिल्लाहि फी हाज़िहि लैलत उतक़ा मिन अन्नार बिक़द्र शअर गनम कल्बिन ए आयशा जेतिरा अरब जे कबीले बनु कल्ब जे बकरुन रिढुन जे पुठियुनि ते वार आहिनि एतिरा मुंहिंजा उम्मती 15 शबान जी रात में बख़्शजी वेंदा आहिनि ये का आम रात नहीं ये का निंद्रन जी रात नहीं आयशा ये बख्शिश जी रात माफी मग़फ़िरत जी रात इतरा मुझा उम्मती था बख्शिया वञनि जेतिरा अरब जे कबीले बनु कल्ब जे बकरन जा रिढुन जा बदनन जा वार आहिनि फकुल्तु या रसूल अल्लाह वमा बालु शअर गनम कल्बिन मूं अर्ज़ कयो या रसूल अल्लाह कबीले बनु कल्ब जे बकरन रिढुन जे वारन जो छा मामलो आहे साईं फरमाइनि था लम यकुन फिल अरबे कबीलतु कौमिन अकबर गनमन मिनहुम ए आयशा अरब में कहिड़े कबीले वटि एतिरियूं बकरियूं न आहिनि जेतिरियूं कबीले बनु कल्ब वारनि वटि बकरियुनि जा धण आहिनि जेतिरा उन्हनि जे बदननि जा वार आहिनि एतिरा मुंहिंजा उम्मती हिन रात में बख़्शजी था वञनि ओ मोमिनन जी मां ओ मुझी घरवारी ला अकूल सित्ततु नफरिन पर मां हीअं थो चवां त 6 माण्हुनि खे अॼो की रात में माफ़ी कोन मिलंदी 6 बदबख्त रहिजी वेंदा उन्हनि जे लाइ माफ़ी न आहे बाक़ी सारी उम्मत जे लाइ आम माफ़ी हूंदी 6 क़िस्मनि जे माण्हुनि खे माफ़ी न मिलंदी मेहड़ वारो ॿुधो उहे 6 बदनसीब बदबख्त केर आहिनि जेके अहिड़ी रात में बि नथा बख़्शिया वञनि अलाह चल असांखे उन्हनि 6 माण्हुनि खां बचाए चाहींदा कहिड़ा
पहिरियों साईं फरमाइनि था मुतमिनो खमरन शराब जो आती नशेबाज मवाली शराबी हिन रात में शराबी के माफी न मिलंदी नशाई के माफी शराब नशे जे करे हराम सिगरेट तमाक में ठहे थो तमाक में निकोटीन जो जुज़ो कीमियाई जुज़ो निकोटीन जेको नशो आणण वारो इहो भी नशे में शामिल इन जे करे वयो हरमु अलैहिमुल खबाइस मुजो नबी ताते खबीस शयूं हराम करण आयो अदुखान खबीसुन तू भी खबीस शे अल्लाह बोले तू भली शे या खराब शे जवाब दियो खराब अदु गलायो गाल तू सुठी शे या खराब शे तू ही दुआ अखिर मा पानी कढ जी नको बंद करो रात बंद करो ना तू हो तो अचे ही केड़ी शराफत ही केड़ो तुजो अकुला जो तू हो पाण पी अंदर में अच्छो कपड़ो खणी उनके थोड़ो पुसाए वो सिगरेट जो क्यों अंदर सूटो हणबो न वरी सूटो हणी को वो हवा है न चल ये कर अच्छे कपड़े दे बस सूटा हण को सुने अच्छे जो छातो हाल छे कारो जीवी दो जी मुझा साईं कारो जीवी दो जी मुझा साईं तू हाथ जीवी दो जी मुझा साईं रुगे पर खूब नहण सा अच्छो खूब जेड़ो कपड़ो पे कारो थी तो वने रोजानो 500 फुटा जे के अंदर तो हणी त अंदर जो हाल छा थो अल्लाह अल्लाह हां तू हो खबीस शयूं हराम आहिनि सिगरेट भी चो हराम असांजे मखदूम मोहम्मद हाशिम ठटवी रहमतुल्लाह अलैह पूरो किताब लिखियो आ त तू हो पियण हराम तू हो पियण नाजायज हुको भी तू हो चिल्म भी तू हो सिगरेट भी तू हो बीड़ी भी तू हो सुल्फी भी तू हो भुंगरी भी सुभान अल्लाह छदींदो लेकिन न पियंदा आहिनि उन्हनि हथु खयो लेकिन पीअण वारा आहिनि उहे हथड़ो खणो नथा छॾे सघो त फोटा खणी तो पड़ी ॾियां मुफ़्त में सिगरेट ते 1000 साड़े छॾिया थी मां मुफ़्त में तो फोटा पड़ी ॾियां छॾे वेंदे तूं वेंदी थप बि न वणंदई छॾियो पुरियूं आदतूं छॾियो के चरस जा मवाली के हुके जा मवाली के भंग जा मवाली के शराब ठर्रे जा मवाली साईं फरमाइनि था 15 शबान जी रात में इन मवाली के माफी न मिलंदी बख्शिश न मिलंदी वला आकुन लिवालदई बे नंबर ते वो मानू जेको अब्बे अम्मड़ जो बेफरमाना जेको अब्बे जी दिल रजाईंदो जेको जीजल मां जी दिल दुखाईंदो 15 शबान जी रात उन्हें के माफी न मिलंदी सुभान अल्लाह अम्मड़ जी दिल दुखाई पंजे अब्बे जी दिल रजाई वो दा ये परदेसी थई बटरन भी हम जा जोड़े बेईमान थई अब्बो तो के बणे न थो अम्मा तो के बणे न थी पर उन्हन का कदर पुछजन जो अब्बो बिछड़ी वियो उन्हन का पुछजन जी अम्मड़ बिछड़ी वई त अम्मड़ जी दुआ छाए अब्बे जो प्यार छाए मां की ममता छाए मुझा दोस्तों ये रहमत दी छाव थई छपर थई तुझे ऐबन ते तुझे डोहन ते पर्दो थई
कदुरु अम्मा जो तन खां पुछा कयो जन खां अबो नंढपिण में जुदा थियो रे कदुरु अबे जो तन खां पुछा कयो पियो जही जो विछड़ी वञे सो छोरो छिनो सॾबो अदल करे एतिराम अम्मा जो अम्मा भी नेठे अम्मा अदल करे एतिराम अबे जो अबो भी नेठे अबो चप चुमियूं ॾियनि हिक ॿिए खे जॾे अबो करे सॾु कबो चो सल्लल्लाहु अलैहि या सल्लल्लाहु अलैहि या रसूल हिकिड़े हाजी मूंसां ॻाल्हि कई मदीने शरीफ़ में हरम पाक में मूंसां ॻाल्हि कई कि मुंहिंजो दोस्त हुनखे हुज़ूर जी ज़ियारत न कई थिए ॾाढा नफ़ल पढ़ियईं दुआऊं घुरियईं दुरूद पढ़ियईं बुज़ुर्गनि खां वज़ीफ़ा वरितईं पर दीदार न थियसि ॾाढो तड़पियो ॾाढो रोनो ॾाढियूं दुआऊं घुरियईं पर दीदार न पियो थिएसि के माण्हू ॾस ॾिनो त हुज़ूर जी अमड़ जी मज़ार आहे अबवा जे ॻोठ में मदीने वारे साईं जी जीजल अम्मा जो नालो ख़बर थो छा अम्मा जीजल आमिना हुज़ूर अञा अमड़ जे पेट में विया त अबो साईं अब्दुल्ला दुनिया तां पर्दो करे वियो वरी साईं जन अञा नंढड़ाई हुया त जीजल अमड़ दुनिया तां पर्दो करे वई त मलाइका रोअन पिया त मौला तुंहिंजो नबी यतीम थी वियो मलाइका रोअन पिया मौला तुंहिंजो नबी यतीम थी वियो जो अबो बि वियो हुनजी अमड़ पे वई रब फरमायो मलाइको जे मुझे नबी जो अबो अमड़ न आहिनि त मुझे नबी जी परवरिश करण वारो मां अल्लाह पाण आहियां अलम यजिदक यतीमन फआवा हबीब छा तोखे मूं यतीम न लंदो पोइ मूं तोखे पनाह ॾिनी मूं तोखे सायो ॾिनो मूं रब तोखे छपर छांव पढ़जी तुंहिंजी परवरिश मूं अल्लाह पाण कई हाजी चयो त मूंखे हिकिड़े वलीअ ॾस ॾिनो त वञो हुज़ूर जी अमड़ जे मज़ार ते वञ उते वञी अर्ज़ कर हुज़ूर जी जीजल अमड़ खे वञी अर्ज़ कर जे अम्मा राज़ी थी पई त तोखे महबूब ज़रूर दीदार कराईंदा हाजी तो चए त मां आयुसि मदीने शरीफ़ खे छॾे अबवा जी मंज़िल ते आयुसि जेका मदीने शरीफ़ खां 100 खन किलोमीटर परते अबवा जो ॻोठड़ो आहे उन ॻोठ में जीजल साईं जी मज़ार पहाड़ी जे टकरी ते आहे जॾहिं मां उते आयुसि हुज़ूर जी अमड़ जे कब्र शरीफ़ जे पेरां दी खां वेही रहियुसि पेरां दी खां वेही अखियुनि मां लुड़क वहनि पिया मूं चयो अम्मा दुनिया में कंहिंजी अम्मा अहिड़ी न हूंदी जहिड़ी मोहम्मद करीम जी अमड़ आहे दुनिया में कंहिंजो बच्चो अहिड़े शान वारो न हूंदो अहिड़े दर्जे वारो कंहिंजो बच्चो न हूंदो जहिड़ो अम्मा हलीमा तुंहिंजो बच्चो शान वारो हलीमा में आमिना में तेरे मुकदरा तू सदके नबी सईं दा झूला झूले दी वियोसी ओ आमिना में तेरे
मुकदरात सदे के नबी सईद झूला झूले दी वियो सी जदों अमर जे कदम लखा वेठो से रोआ भी पियो अखिन मां गोड़ा गाड़िया पियो चीजन अम्मा के अर्ज पियो कया अम्मा पंहिंजे बच्चे मोहम्मद करीम के सिफारिश कर मुखे दीदार कराए जदों रोंदे रोंदे इंतजाम कंदे दिल में इए पियो समझा तो मुखे जणो आथत मिले पई तस्कीन मिले पई समझा पियो त अमड़ मुखे जणो चवे थी त हाणे मोट तुंहिंजो कम थी जदों शाम जो मदीने मोटी आयो से मुवाजह ते सलाम करे इशा पढ़ी वनी सुतो आया अञा अख लगिया बिस्तर ते लेटो आया अख लगिया तो दिल पर मोहम्मद जो दीदार साईं फरमाता ओरे तुके पाकुर पाया ओरे तुके सीने से लाया जो तुझी सिफारिश मुझी चीजल अम्मा पाण कया दुनिया वारन के बुधायूं पे त नबी सुने के पंजी अम्मा चीजल सा केडो प्यारा केतरी शफकत मोहब्बत पंजी अमड़ सा ओ ता ई नबी जी तालीम पंजे अब्बे जी इज्जत कयो पंजे अम्मा जी खिदमत कयो अम्मा जी फरमा बरदारी कयो दुआ घुरो त उन्हनि जे लाइ दुआऊं घुरंदा कयो नफ़िल पढ़ो त अमड़ जे लाइ नफ़िल पढ़ंदा कयो जे हज ते वञो उमरे ते वञो त अमड़ जे लाइ उमरो कजो साईं फरमाइनि था जेॾी महिल पंहिंजे लाइ दुआ घुरो था त पंहिंजे अबे ऐं अमड़ खे बि पंहिंजी दुआ में शरीक कंदा कयो शल शाद हुजी ओ मुंहिंजी अम्मा राज़ी रह तुझा कदम चुमा ओ शल शाद हुजी ओ मुंहिंजी अम्मा शल राज़ी रह तुझा कदम चुमा मुखे प्यार मजी जल पालियो तो सोना सबक सिखारे संभालियो तो मुझो अमजल अम्मा को न डारियो तो तुझे कुर्बन जी केड़ी गाल कया शल शाद हुजियो मुझी अम्मा मुते राज़ी रह तुझा कदम चुमा चो सल्लल्लाहु पंद्री शबान की रात में शराबी के माफी नाहे अब्बे अमड़ जे बेफरमान के पंद्री की रात में मिठा जे अब्बे के नाराज कयो थई त अञा बि हिकिड़ो ॾींहुं विच में अथई ॾेढ ॾींहुं अञा अथई वञ पंहिंजे अब्बे अम्मा खे परचाए जाए माफ़ी वठि जाए भला जे गुज़ारे विया आहिनि त उन्हनि जे कब्र ते वञी कुल पढ़ी बख़्शजाए दुआऊं घुरजाए मन उन्हनि जा रूह तोड़ो राज़ी थी वञनि अब्बे अमड़ जे बेफरमान के माफ़ी नाहे वला मुसिर्रुन अला सिना जेको सिनाकारा सिना ते हमेश भी करण वारो आ इन माण्हू खे बि 15 जी रात में माफ़ी न मिलंदी बदकिरदार पंहिंजा रंग छॾे बेहयाई करण वारो आ इन बदकिरदार माण्हू खे इन रात में माफ़ी न मिलंदी भली रहमत वंडजे पई पड़ा फिरन पिया पर इहो बदबख्त बदनसीब महरूम रहिजी वेंदो जेको ज़िनाकारा साईं फरमाइनि था वला कत्ता तुन 15 जी रात में चुगल खोर के माफ़ी न मिलंदी चुगल खोर समझो था गाल की एरो जी गाल होडे होडो जी गाल हुते
झेड़ा मचाए फितना मचाए झगड़ा पैदा करे इन चुगल खोर के 15 जी रात में माफी न मिलंदी वो मानू जेको गायण वजायण वारो आ गाए वजाए उनते पेट पालींदो आ एड़े मानू के 15 जी रात में माफी न मिलंदी आ दिल में बुग़्ज़ रखण वारो कीने ऐं कुदूरत रखण वारो दिल जे अंदर पोशीदा अदावत रखण वारो दिल जे अंदर बुग़्ज़ रखण वारो इनके भी 15 जी रात माफी न मिलंदी समझ में आयो जी सही घणा माण्हू आहिनि जेके दिलियूं बुग़्ज़ में भरियूं पियूं आहिनि दिलियूं कीने कुदूरत में भरियूं पियूं आहिनि 15 जी रात हुजे अल्लाह जी रहमत पई वसे पर इने बुग़्ज़ रखण वारो कीने ऐं कुदूरत रखण वारो इने के माफ़ी न मिलंदी मुसलमान पाण में ॻाल्हाइण ॿोलाइण बंदि था कनि न नथा ॻाल्हाइनि हिक ॿिए में 3 ॾींहंनि खां पोइ उन्हनि जी का इबादत कननि खां मथे न मुंहिंजो अमड़ियूं भेनरूं गौर सां ॿुधनि माइर खे कावड़ सवाई हूंदी आहे थोरी थोरी ॻाल्हि ते रुठियूं वेठियूं मुड़ुस सां जहिड़ो भाउ सां जहिड़ो पीउ सां जहिड़ो ॻाल्हाइण ॿोलाइण बंदि साईं फरमाइनि था 3 ॾींहंनि खां पोइ उनजी का इबादत क़बूल न आहे का दुआ क़बूल न आहे का उनजी इबादत रब जे दरबार में वञे नथी कननि खां मथे चढ़े इन रात जे अचण खां अॻु में जंहिंसां रंजश अथव रुसानो अथव त हली वञी परचायोसि ॿ मुस्लमान पाण में रुठल आहिनि जेको हली वञी परचाईंदो आहे उहो अॻु जन्नत में दाख़िल थींदो जंहिंसां रुठल आहीं हली वञी मुड़िया से जुड़िया तुझी इज्जत कोन घटबी जे माफी वरतई त तुझी इज्जत घटबी कोन साईं फरमाइनि था माज़ादल्लाहु अबदन बिअफ़विन इल्ला इज़्ज़ा माफी ॾियण सां अल्लाह ताला बाने जी इज्जत वधाए छॾींदो आहे इज्जत वधाईंदो सुभान अल्लाह छा माफी ॾियण सां इज्जत घटि न आहे इज्जत वधंदी आहे मां इहो चवां थो वञी पटको लाहे पेरनि ते रखी न वञी साम्हूं चईसि अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह बसि सलाम कई कावड़ ख़तम छा चवंदो ॻाल्हाईंदा न आहियो न बसि तव्हां साम्हूं वञी चयोसि अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह शरई तरह कावड़ ख़तम तुंहिंजे मथां ॾोह न आहे हाणे जे हुनखे भला मरम विझे मन में हू चवंदो वालेकुम अस्सलाम त ॿई दुनियूं कीर कढंदो भला जे हू नथो जवाब ॾिए त हुनजी नियत पंहिंजी उहो पाण भोॻींदो तुंहिंजे मथां भला जे हर गुरु ज़िद्दी रहनि ॿ दुनियूं ज़िद्दी रहनि नथा ठहनि त पोइ वरी हीअं करे जो टियों उते उन्हनि जो सुलियो सुभान अल्लाह साईं फरमाइनि था 2 विढ़ियलनि खे जेको वञी ठाहे उनखे 20 हजनि जो सवाब ॻाल्हायो केतिरो सवाब आहे 2 विढ़ियलनि खे ठाहे उनखे 20 हजनि जो सवाब पर ठाहिण वारो मूंखे को नज़र ई नथो अचे ठाहिण वारा घणा यार फलाणो ठाकुर तुंहिंजे लाइ हीअं पियो चए इहो या चुगलखोरी अहिड़ो जी ॻाल्हि हुते सन्ही कंदा सन्ही गुरगुर छेड़ा चंग मची अल्लाह समझो था हाँ याद रखो साईं फरमाइनि था त भलो इंसान उहो आहे जेको 2 विढ़ियलनि जे विच में सुलह कराईंदो आहे साईं फरमाइनि था 500 सालनि जे पंध ते जन्नत जी खुशबू ईंदी केतिरे ताईं 500 साल घटि था ॻाल्हायो 500 सालनि जे पंध ते
जन्नत जी खुशबू सिंघण में ईंदी पर उहो माण्हू जेको ॿिनि ठहियलनि जे विच में बेढ़ांद करे लड़ाई झगड़ो पैदा करे ज़ाल मुड़स खां जुदा करे भाउ खां जुदा करे पीउ पुट खां जुदा करे ॿिनि ठहियलनि खे जेको बेढ़ाए थो इहो जन्नत में बींदो त न पर जन्नत जी खुशबू बि नसीब न थींदी मन बेश्त जो 500 साल जो पंध परे हूंदो जन्नत जी सुराण बि नसीब अल्लाह भाइयो दोस्तो फितने बाजियूं छॾियो लड़ायूं झगड़ा पैदा करण छॾियो अगर चाहियो था त हिन रात जे अंदर अल्लाह वटां माफ़ी मिले अॼु उठणनि खे वेही परचाए रंजिशूं ख़त्म कयो हिक ॿिए में प्यार ऐं मुहबतूं पैदा कयो तव्हां मुहबतुनि जा सफ़ीर बणिजो लड़ायुनि ऐं झगड़नि पैदा करण वारा न बणिजो जेके ॿिनि जे विच में सुलह कराईंदा आहिनि मदीने वारो साईं उन्हनि खे पंहिंजे भाकुर में कंदो आहे केॾी वॾी सआदत आहे जो मदीने वारे जो भाकुर नसीब हर आशिक चाहींदो न त मदीने वारे जी ज़ियारत कयां तव्हांजी बि दिलि चवे थी कंहिंजी दिलि चवे थी मदीने वारे जो दीदार खपे मां अॻु में वाइदो कयो त मां हिन जलसे में तव्हांखे अहिड़ो नुस्ख़ो ॾींदुसि जेको पढ़े उनखे मदीने वारे जो दीदार मां पंहिंजो वाइदो पाड़ींदुसि पर हिकिड़ी शर्त सां मां पंहिंजो वाइदो पाड़ियां थो तव्हां खां हिकिड़ो वाइदो वठां थो त तव्हां उन ॻाल्हि ते अमल कंदव ये न मिली ये मैं नहीं है यूं ही कल्बो जिगर हुए हैं खून क्यों मैं किसी को मैं दूं मैं मेरी मुफ्त की नहीं नेमत मुफ्त जी ना है ये कंदो तो मां ॾियां जे न कंदो त ढकी जेकॾहिं तव्हांजे दिलि जो शौक़ु आहे त मदीने वारे जो दीदार थिए अमल ॾसींदो सां कयो दीदार थींदो जे चओ था मदीने वारे जो मदीनो वञी ॾिसां उम्रो नसीब थे हज नसीब थे तो टिकट भी मिलंदव वीजा भी मिलंदव जे कर्ज़ी आयो चौथा कर्ज़ लहे अमल ॾसियां जो अमल करण कम तव्हां जो कर्ज़ लही वेंदव जे बीमार आयो चौथा शिफा मिले त रब तव्हां के शिफा नसीब कंदो जे परेशान आयो चौथा परेशानियूं लहन एड़ो नुस्ख़ो थो ॾियां जो परेशानियूं लही ये सूरन में आई न ये वजीफो कमाए सूर का सिकंदे पियो सूर का सिकंदे सूर का वेझो ई वेझो जे परेशान आहियूं नियन जो ॿार घर वर सुकून थो मिले पुट परणाया आहिनि परेशानी फिक्र न कर अॼु तोखे दुरूद जो नुस्ख़ो ॾींदुसि उहो दुरूद पढ़ंदो वञ तुंहिंजे मन जी मुराद पूरी थी वेंदी जेकर सुथई खीरथर जा जबल कतारूं आहिनि इन खीरथर जे जबलनि जेॾा तोते कर्ज़ जा ढेर अंबार आहिनि ही वज़ीफ़ो पढ़ इंशाअल्लाह तुंहिंजा कर्ज़ लही वेंदा सुभान अल्लाह शर्त पढ़ ऐं यकीन सां पढ़ यकीन सां पढ़ इंशाअल्लाह वेही रंग ॾिस जी मुझा साईं पढ़ंदो जी मुझा साईं वज़ीफ़ो मूंसां गॾिजी पढ़ो अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदना मुहम्मदिन कद ताक़त हीलती अदरिकनी या रसूल अल्लाह
जनट मोबाइल आओ खोलियो भरियो रिकॉर्ड कयो सुभान अल्लाह ओहो ऐसे सही ॿीहर ॿुधाईंदुसि तव्हांखे यादि कराईंदुसि सुभान अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन कद लाक़त हीलती अदरिकनी या रसूल अल्लाह अल्लाहुम्म सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन कद लाक़त हीलती अदरिकनी या रसूल अल्लाह अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन कद लाक़त हीलती अदरिकनी या रसूल अल्लाह जे नर्म पढ़ण चाहियो तो रोजानो 313 भेरा पर जे तकड़ो फायदो खपे तो हर नमाज खां पोइ 313 हर नमाज खां पोइ 313 जी मुंहिंजा वेही पढ़ो वेही रहो मां ईअं नथो चवां तव्हांखे साल लॻंदो तव्हांखे महीनो लॻंदो तव्हांखे हफ़्तो लॻंदो अॼु पढ़ो अॼु फ़ाइदो ईमान यकीन शर्त आहे ईमान यकीन ईमान सां यकीन सां पढ़ो अल्लाह ताला तव्हांजे लाइ रहमत जा रस्ता खोले छॾे तंगियूं तंग दस्तूं लाहे छॾे तव्हांजे हर मुश्किल खे अल्लाह आसान फरमाईंदो जे चओ था त मदीने जो दीदार थिए सुभान अल्लाह वाह वाह हलो मदीने हलो मदीने मदीनो अखड़ने जो ठारू आहे हलो मदीने मदीनो अखड़ने जो ठारू आहे उते रहमत उते बरकत उते दिलनि जो सही करार आहे ॾिसो नज़ारा हली हरम जा फुलनि थियूं हीरूं थधियूं हवाऊं वसन था पल पल कंकर करम जा उते हमेशह बहार आहे वसन था उतड़े कंकर करम जा उते हमेशह बहार आहे हलो मदीने सुभान अल्लाह छा मर्ज़ी आहे खपे मदीनो दुआउनि जे क़बूलियत वारी रात अचे पई बुक खणी जेका दुआ घुरंदे रब रद न कंदुई वरी जिते अल्लाह जा सालिह बाना 40 ॼणा नेक सालिह बाना गॾिजी कंहिं दुआ ते आमीन चवनि न इहा दुआ कतई रद न आहे सुभान अल्लाह यकीन कयो पक्का पक्का इहा दुआ क़बूल ओ इहा रात त लेहड़ में गुज़री वेंदी कलर में गुज़री वेंदी सुभान अल्लाह जी मुंहिंजा सोढरनि में गुज़री वेंदी सुभान अल्लाह बेटे में गुज़री वेंदी पर जे इहा रात फ़क़ीरनि सां गॾु गुज़ारी आहे अॻ में वरी बि यादि ॾियारियां थो 15 जी रात दरगाह दिल पर आबाद मोरो हितों माशाअल्लाह रणधीर साहब चवे थो त मुफ़्त में गाॾी घंटा घर में तव्हांखे खणंदी मुफ़्त में मथां पे मथो थो सड़े था सुभान अल्लाह सुभान अल्लाह
ये खणी वेंदी है खणी ईंदी भाई माशाअल्लाह खुदा खुश करे बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह मेहर मां भी गाड़ी वेंदी दादू मां मुफ्त में गाड़ियूं खणंदियूं तव्हां सभिनी खे दावत आहे जिते इज्तिमा थींदो पूरे पाकिस्तान खां अल्लाह जा सालिया सुभान अल्लाह हाणे हे मुंहिंजो प्यारो साईं आहे सैयद मोहम्मद यूसुफ चकवाल पंजाब खां सुभान अल्लाह सैयद सगोरे सां मुलाकात थी मदीने शरीफ में सुभान अल्लाह मदीने पाक में सोने हबीब जे हरम पाक में सुभान अल्लाह चीज़ें मूंखे मुरीद कयो मां पाण हिते पिनण आयो आहियां नथी मुंहिंजा बुज़ुर्ग वॾा आहिनि उन्हनि जो मूंखे इशारो थियो आहे हुकुम मिलियो आहे मां तव्हांजी बैत कंदुसि किसी की ज़ियारत करणु बुज़ुर्ग वॾा अल्लाह वारा थी गुज़रिया इन जलसे में शिरकत जे लाइ पंजाब चकवाल खां आयो सुभान अल्लाह जिते अल्लाह जा सालिह बाना गॾु थींदा ऐं दुआ घुरंदा या दुआ रद न थींदी वो तव्हां सभिनी खे दावत आहे मोहम्मदी महफ़िल में तव्हां सभिनी खे शरीक थियणो आहे दुआ में शरीक थियणो आहे इशा जी नमाज़ खां पोइ नवाफ़िल थींदा छा छा इन राति में करणो आहे उहो सम्झायो वेंदो उन खां पोइ राति जो 1 बजे फिक्स 1 बजे इंशाअल्लाह ताला सलात तस्बीह जी नमाज़ सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सलात तस्बीह जी नमाज़ थींदी उन खां पोइ वरी इज्तिमाई दुआ थींदी सुभान अल्लाह इंशाअल्लाह रहमत जी तालूट थींदी असीं सभु मंगता बणजी झोलियूं ख़रीदा इन मोहम्मदी महफ़िल में मां पंहिंजे भाइरनि खे पंहिंजे अमीरनि माइरनि भेनरुनि खे बि दावत ॾियां औरतुनि जे पर्दे सां ईंदियूं सलात तस्बीह पढ़ंदियूं दुआ में शरीक थींदियूं ऐं जेको नफ़ली रोज़ो इन राति में रखणो आहे जेको रोज़ो रखंदो त सेरी जो इंतज़ाम बि हूंदो अल्लाह करीम जल शाह असांखे इहा राति उन तरीक़े सां मल्हाइण जी तौफ़ीक़ ॾे जंहिंमें अल्लाह राज़ी हिकु भेरो वरी तव्हांखे ताक़ीद कयां थो त इन दुआ में इन महफ़िल में ज़रूरु शिरकत ॾिसो अल्लाह करीम जो चवणु तव्हां असांजो ॿुधणु पंहिंजे दर ते क़बूल ऐं मंज़ूर फरमाए हींअर ज़ोर जुमे नमाज़ जी अज़ान थींदी उन खां पोइ ख़ुतबो थींदो